तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। समझ रहे हो? समझ रहे हो आप? का हाल बा भाई लोग? आ गए हैं पवन केरे लाइव पवन सिंह के गाना के लेकर वीडियो। फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे जा। पवन सिंह एगो ढोड़ी चटना के प्रमोशन कैले, लेकिन खुद ढोड़ी चटना बन गईले वीडियो में। तो देखो भाई, अरे कैसन नौबत आ गइल बा पवन सिंह खातिर कि ऐसन ऐसन काम करता रे, आ दर्शक उन घर खूब नु देखता। बाकी लेकिन ई गानवा फ्लॉप बा। अब दर्शक हो गइल बा चलाक, पवन सिंह का क्रेज हो गइल बा खत्म। लोग जानता कि पवन सिंह ऐसे ही हरकत कर सकेले। पवन सिंह तो गाना तो चोर रहबी कैले, लेकिन अब कुर्ता भी चोर हो गइले भाई। ई कैसन बता गेल बा, चोरी पर चोरी आ खंगाली बा बोरी। हम ले बनी कि हम गाना ब्लॉकबस्टर हो जाई। हम हिंदी के कॉपी कैले बानी, हम हिंदी में लकीर घिस देनी। सलमान खान का कुर्ता चुरा के लेके राखे कुछ। अब सलमान खान बिगले हो नो कुर्तवा पहिन ओहिन के शूट कर भइल हो फिल्म के। तुमको इनका डायरेक्टर बा जाके कुर्तवा ले आइल हो, लिया के पवन सिंह के पहनल कि ये कुर्ता से सिकंदर मूवी बड़ा ब्लॉकबस्टर हो गई बिया। लेकिन सिकंदर मूवी तो फ्लॉप हो गई, इनका भी गाना का हो गई, फ्लॉप हो गई। एक गलती अब पूरा कंपनी वाला के भोगे के पड़ता। ऐसा गलती नत करलो भाई। पवन सिंह चोर हमें हमेशा चोरी करी है। तो अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं कर ले, सब्सक्राइब कर दी और लाइक शेयर जरूर कर दी। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।